मोगाच्यानो मोरयेच्या लदिनेच्या मोठव्या नियाळाक तुमकां स्वागत। आज आमी नियाळचो विशय मोरी सुबोधिनी माय। हर एकल्याच्या जिणयेंत आवय एक बरी आप्त सल्लाहदार। तिच्या भुरग्यांक देवा थंय जेजू थंय गूंड संबंध रुता करूंक कुमोग करची एक आध्यात्मिक डिरेक्टर म्हणयेत। भुरग्यांची वाडावळ हंता हंतान पळयल्ल्या एके आवयक तांचे बरें आनी पाड गुणां विशीं सारकी समजणी आसता। देखूनच आमचे विशीं सारकें कळीत आसचें आमच्या आवयक मात्र। ह्या वरवीं तिका तिच्या भुरग्यांक बरी सल्ला दिवंक, मार्गदर्शन दिवंक आनी बऱ्या वाटेन चलोवंक तिका साध्य जाता। तशेंच मोरी आमची सुबोधिनी माय आमकां तिच्या मोगाळ भुरग्यांक ती बरी जाणा। आमच्या बऱ्या वायटा विशीं तिका सारकें कळीत आसा। देखून ती सुबोधिनी जावन तिच्या पुता जेजूचो पाटलाव करूंक सल्ला दिता आनी सर्गाक पावोवंक आदार दिता। जेजू बरी आनी खरी जानवाय। मनशाक खरी जानवाय नातल्यार जिवंक कश्ट पडटात। सुवार्थेंत साबार सन्निवेशांनी मोरयेचें सुबोधित्व दिसून येता। प्रत्येक जावन सांजू हांवें बरयल्ल्या सुवार्थेंत दुसऱ्या अवस्वराच्या 5व्या वळींत काना शहराच्या लग्न माटवांत मोरी तांच्या कारभाऱ्यांक तो कितें सांगता तें करा म्हणून आपली अभिप्राय उसारता। सांगुस्तेन म्हणटा, जेजूची माय जाल्ली मोरी भाग्यवंत, पूण ताच्या की वर्तें जेजूची खरी शिस्त जाल्ली मोरी भाग्यवंत म्हणून आमकां तो जागयता। जेजूची पयली शिस्त जाल्ले मोरयेचें मिसांव तो कितें सांगता तें तुमी करा। मोगाच्यानो सुबोधिनी म्हळ्यार बरी सल्ला दिवची, जेजून शिकयल्ले परी जियोवचें वा जेजूचे वाटेन चलचें। हाचे प्रास वर्ती सल्ला दुसरी ना। जो मनीस ह्या सल्ला प्रमाणे खुद्द जियेता तो बरो सल्लादार। मोरी आमकां जेजूचे वाटेन चलोवंक आपयता मात्र न्ही, ती वाट पयलें आपुणूच चलता। देखून ती नीज जावन सुबोधिनी। ह्याच खातीर साबार सांत सांतिन्यो सुबोधिनी मायेचे भक्त जावन जियेल्ले। धाकल्याक सांगचें तर सान आल्फोन्सो, सान डॉन बॉस्को आनी हेर। पापा पियूस 12व्यान आपली पापाल पदवी सुबोधिनी मायेचे जतनेक समर्पण दिल्ली मात्र न्ही, 1949 सुबोधिनी मायेचे मागणें सगळ्या संवसारभर प्रसार केलें। आजुनय कश्टांच्या वेळार वत्ते निर्णय घेवंक आसचे संदर्भी मोरी सुबोधिनी मायाची ससाय मागची बरी संवय आमकां कातोलिकांक आसा। तर मोगाच्यानो मोरी सुबोधिनी माय आमच्या हर एका वावरांत आपलो आदार दिवं आनी आमचे पासत विनाती करूं।